ए हमार करेजा कि सपना कबो साकार ना होला, मोहब्बत के कोनो आकार ना होला। कि सपना कबो साकार ना होला, मोहब्बत के कोनो आकार ना होला। कि सब कुछ हो जाला दुनिया में एक करेजा, मगर जब दिल टूटेला तो दोबारा केहू से प्यार ना होला। तोहर दिल हो कि चार हमार करेजा कि तोहरा चक्कर में अनिल भोजपुरिया पगलाइल बड़े। कि तोहरा चक्कर में अनिल भोजपुरिया पगलाइल बड़े। जब से देखले तो के अर्जुनहा चौराहा पे एक करेजा तोहरे पतब्बे से लोभाइल बड़े। से बेसी हूँ तो पागल बिया, दिल्ली वाली दिल लेके भागल बिया। ये हमार करेजा लोगी कि जात रहनी गोरखपुर पैनी एगो चयन। कि जात रहनी गोरखपुर पैनी एगो चयन, बड़की के आंख मरनी छोटकी बेचैन। ये हमार करेजा कि 2021 में ना तो 2022 में जरूर हो जाएगी। कि 2021 में ना तो 2022 में जरूर हो जाइबू। और जब कुशीनगर के लइकन से प्यार करबू तो एक करेजा पूरा जिला में मशहूर हो जाइबू। ये हमार करेजा कि तोहार पतरी कमरिया देख के ई मनवा पगलाई रह। कि तोहार पतरी कमरिया देख के ई मनवा पगलाई रहता। कि जब आई रहलू बरतिया में यादव जी के चौकी नाच के तूर गलू एक करेजा, तहिए से ई दिलवा तोहरे पर लो भाई रहता।